और रोवा जब भजनमा है गावत तनी हां जना पही पिंग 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 करता है पिंग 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 और धुन कौन बजावता है ना बुझनी है काहे खाते भूखा तनी बुध राजा जी हमरा एथी में से चुआ तट दूध अरवा कहतन ये माई बहन लोग के देखी ले तो साफ सुथरा हम गीत गाई ये बड़ी इनको के बरी जा जब धुनवा बजाइबो तो लोगवा बुझी ना आजी का बजता द्वार पर बड़ो द्वार पर बड़े घरे बड़े केहू कहीं हो भजन साध हो जाता भजन कर गवात हो के तो भजन के धुन बाजे के हां और मैं कहूं अश्लील गीत मत बजा जी गैया के गोबरा से गैया के गोबरा वाला ना हो जाई हां वो तो कहा था इहे राग हो ये बुझाई जे भरबी में ढूकल बुझाई करे के ढूके ना देबो ना ना एकरा के कोन काट के ले चल जीब अभियंता कोन काट के होने से होने खियारा गैया के गोबरा से हरे अंगना लिपवनी अपुरवनी चौका चनना जय हो जय अरे खुलना केवरिया खुलना केवरिया खुलना केवरिया मैया अरे खुलना केवरिया खुलना केवरिया खुलना केवरिया अरे खोलना केवरिया मैया भगता द्वारा माननीय बबुआ जी जे मुखिया पति बानी मुखिया प्रतिनिधि बानी जी हमारा तरफ से वहां के बार बार प्रणाम हार्दिक हार्दिक अभिनंदन। राघोपाली के मुखिया जी बानी राजीव बाबू 100 रुपये पुरस्कार देनी। अच्छा हमारा रामपुर के पैक्स अध्यक्ष जी श्री मनोरंजन बाबू 100 रुपये पुरस्कार देनी। हाँ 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 आई जाए अरे का कहनी रहुआ अब तो हमारे चंदन देख के भड़कल कहते कि
जहिया लेग पीस मारे लेनु अरे जा तो ये चंदन लिप दिए तो हम जान जाए तारे सब कहू हमर सहल है सही तोहरे सब है का चोरवा के मन बसल क करी के खेत में हई एगो बात कतना हलुका कहले हां हे बबुआ हो ना हो सेवाला के एगो किननी हा एगो लेके भगनी हा तले एगो चला के मरलो सा तले ओकरो के ले लेनी हा यही तरह टाइम दिया रे गौनई में हां जी भाई साहब वाह तीनों खा गइले एको न तीनों खा गइले देखिए तो हमारा राखो पंचायत के राखोपाली पंचायत के मुखिया राजीव सिंह जी हां हां राछोपाली के मुखिया जी राजीव बाबू 100 रुपया फिर पुरस्कार देनी बार बार प्रणाम बा समेत ही हो रहे आ टाइम देखे वाले वो जे बैठा रहले तो ई तो जानते नहीं 40 मिनट समय दिए नहीं तो गाड़ी पेरी के 60 मिनट कर दी तो घड़ी देखा तर ब्याह जी टंग हो गइल बा तो ये अपन मुंह होने घुमा ले गावते बड़े 1 मिनट बेटा नाम धन पूछ ले ब्याह जी टाइम हो ओवर बाबू टाइम वाला खिसिया गया हां पहले ले जूता तो जूते में चला के ले ना बन कर स्टेज पर गिरल इनका सामान है दीपक जन बड़े बेंच वाला कहले ब्याह जी जी बैठो जूता चलावता बैठो टाइम हो गइल बा बैठी कहले चुप ना बैठो तोरा ना बुझाला कहाँ है कौगो बिगले बा एगो और 5 मिनट दाब देता नहीं वो जूतवा बिग दी तो एक जोड़ी हो जाए जूता पहन के घर चल जूते खाते का होता हाँ जी दहो बबुआ जी के साली 100 रुपया पुरस्कार देनी नारायण जी माता रानी वहाँ के बनौले रही धन जन पद प्रतिष्ठा पूरा परिवार में कल्याण की कामना बा